जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया, जहां आप लोग के बतावे जा रहल बानी रिपोर्ट में एगो बहुत बड़ खबर। जी हाँ भैया, भोजपुरी इंडस्ट्री से निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के 2018 के नया बोलबम गाना कल ही रिलीज हो चुकल बा एगो नया यूट्यूब चैनल पे, जौना चैनल के नाम बा शिवाय फिल्म्स ऑफिशियल। लेकिन ओकर व्यू बहुत ही कम बा, मात्र 5000 व्यू ही अब तक जब हम रिकॉर्ड कर रहे बानी न्यूज 5000 व्यू ही बाटे। दर्शक वो गाना तक बहुत कम पहुंचल बाड़े। इससे आप लोग जरूर ज्यादा से ज्यादा संख्या में जाके गाना के सुनी जा और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, काहे के गाना के बारे में बहुत कम लोग जान पहले बा कि गाना रिलीज भी भइल बा खेसारी लाल यादव जी के। ऐसे आप लोग ज्यादा से ज्यादा जाई जा, यूट्यूब पे सर्च करी जा शिवाय फिल्म्स ऑफिशियल यूट्यूब चैनल। गाना के नाम बाटे भोले दानी। जी हाँ भैया, भोले दानी खेसारी लाल यादव जी न्यू बोलबम 2018 गाना लिखी जाए, यूट्यूब पे मिल जाए, चाहे यूट्यूब चैनल सर्च कर लीजिए शिवाय फिल्म्स ऑफिशियल। जी हाँ भैया, शिवाय फिल्म्स ऑफिशियल। शिवाय में डबल ए बाटे, SHIVAAY, शिवाय फिल्म्स ऑफिशियल। खेसारी लाल यादव जी की गाना जो बा बहुत प्यारा बा, कहे से कि गाना के टॉपिक बड़ा ही अच्छा बाटे। जी हाँ भैया, गंगा जी के पानी मैल हो गई बा, वो करे ही में आपके सुने के मिली गंगा जी के पानी मैल हो गई बा और एगो भक्त कैसे चढ़ावे गंगा जी के मैल पानी, वही कहानी बा गाना में। आप लोग जरूर सुनी जा। खेसारी लाल यादव जी के मधुर आवाज में सजल भाई गाना। ये गाना के लिखले बड़े प्यारे लाल यादव, कवि जी आजाद सिंह जी, श्याम देहाती जी, म्यूजिक दिले बड़े आशीष वर्मा। शिवाय फिल्म्स ऑफिशियल यूट्यूब चैनल पे डालल गई बा। ज्यादा से ज्यादा संख्या में जाके गाना के सुनी जा, लाइक शेयर करी जा और आप लोग के रिपोर्ट कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। गाना भी कैसा लागल वो बात बताई जा नीचे कमेंट बॉक्स में। ये कमेंट बहुत सारा दर्शक पढ़े ले, जैसे अच्छा कमेंट करी जा। आप लोग बतावल चाहते नहीं कि भोजपुरी के कोनो भी खबर जानल चाहते हैं तो भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा। लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दी, जौन के नीचे दिहल गइल बा। सब्सक्राइब बटन दबाइले के बाद घंटी वाला बटन दबा के सबसे पहले भोजपुरी खबर पा सकत हैं। जय भोजपुरी।